अरे एटा लिखो मान हाउ टू सेलिब्रेट इंजीनियर माने लिखो एटा एटा वर्जन 2 होला मोर ओनली सेल्फी कैमराटा रे निहार हैप्पी बर्थडे अरे फ्लैश लाइट गेम टे मारा रहता है बस बस नाई बे पिंटू जेटी कौन पड़ुची
ମୋ ପାଖରେ ଭଲ ଫଟୋ ଆରେ ସିଟରେ ଉଠୁ ସିଟରେ ମୁଁ ତମେ ସାଇଡ ଦେଲେ ତମର ଫଟୋ ଉଠୁନି ତମେ ଛିଡା ଛିଡିଛୁ ଏଟା ଆଉ ମୁଣ୍ଡ କାଟ ଆରେ ମୁଣ୍ଡ ଆଉଟା ଫଟୋ काट दीपली बना लिबे काट हैप्पी बर्थडे टू यू हैप्पी बर्थडे टू यू कॉलेज रे माइला ए भीतर मु चल देखिबी ए भाई मु मारनी मु काली मारी वो बाळा खळा से रोड ऊपर अधे मार मु हाथ प्रेमोटा प्रेम अरे अखारा दाढ़ी हलालिया हला चल काटी दे आई लव बियर्ड ए धोइबो कि धोइले छाड़िबोनी एटा साला तेलिया पका तेलिया एटा कम तेल अछि लगे कि देखे ये हमर जिंस के तेल कम दूध में चैन खो गया है